संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय श्री राधे। त आज हमन ह कोमल मित्र और मैं जात हन, कहाँ जात हन, ये सस्पेंस हे आज। आप सब देखत रहो, ब्लॉग में बने रहो। बिल्कुल थोड़ा देर बाद आप सब ला पता चलही, अभी नहीं बताओं कि कहाँ जात हन हमन ह, लेकिन बहुत अच्छा जगह जात हन, जिकर आप सब ला बेसब्री से इंतजार रहिस हे और बहुत दिन के इंतजार रहिस हे। ते काम बर आज हमन जात हन, तो आप सब देखत रहो संगवारी हो। संगवारी हो, मैं निकल चुके हूँ और कोमल मित्र भी लगभग लगभग मोर से डोंगरगांव में मिलही वहाँ, या फिर डायरेक्ट वहीं आ सकथे जहाँ हमन जात हन वहाँ। वही तरफ से मैं एके झन जात हूँ फिलहाल। कोमल मित्र का अगोरा रही, कहाँ हे ते अभी, वो निकल गए हे कहात रहिस हे। देखथन अब, सब कोई बने रहना हमर ब्लॉग में, ताकि कहाँ जात हन, सब कोई भली भांति परिचित हो जाओ। कौन गांव के हरो यार दोस्त? चिरचारी, इही चिरचारी के? हाँ। ए, का बोलथे, ए, बुधारू के घर कते जगह हे? का के? बुधारू के? नहीं जानन ना तो। अउ हे यार, दुर्योधन, दुर्योधन। ओ, इनके गांव पूछबे ना। दुर्योधन के घर नहीं पता? नहीं। अउ इहाँ रथे ना अर्जुन ह, एहे में, अछोली में अर्जुन ह। ऐसे तो नहीं होता है। अछोली में। चिरचारी के हरो? त इहाँ नकुल अउ सहदेव ल जानथो नहीं? युधिष्ठिर, नकुल, सहदेव। नहीं जानो? अरे। अलग पारा के हरो? तो कते पारा में रथे ओमन ह? नहीं पता ना? अरे। ले तो यार, जात हूँ भाई। का का नाम हे तुहर मन के? हाँ। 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 हाँ, वो हद्दे भाई के। कोकू नाम हे। दुशासन ला जानथस का छोटू? दुशासन घर ला यार। नहीं गे हस? इही पारा के हरस नहीं? इही पारा में तो रथे भाई दुशासन यार। जानत हस ना? कते जगह ओकर घर हे? Run. नहीं, नहीं। हाँ, हाँ। अच्छा, छोटे से घर हे, तिही जगह हे। ठीक, ठीक। दुर्योधन अउ दुशासन भाई हरे दोनों कोई। बड़ा हरामी हो बेटा। ले ठीक हे, त मैं जात हों ना। त संगवारी हो, जिहाँ आना रिहिस तिहाँ मैं पहुँच गे हों। आओ चलो दिखलात हन कि मैं कहाँ आए हों। और कोमल भैया थोड़ा सा लेट हे अभी, तो कोमल भैया थोड़ा टाइम बाद आही। तो संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन ह जात हन वंदू के मम्मी गांव, अउ वंदू ह एदे तैयार होवत हे संगवारी हो। एदे क्रीम लगात हे, अउ साथ ही साथ में मैं भी तैयार हो गया हूँ संगवारी हो। एदे ना बेटा, कौन गांव जाबो बेटा, हमन बता तो। कोड़ेकसा, कोड़ेकसा धनगांव जाने वाला हन संगवारी हो। वंदू तैयार हो गए। अब ई संग संग में मैं हा मोर एक ठो कार्यक्रम, अरे एक ठन का कथे, एक ठन फिल्म हमर बनिस ना, मांझी फिल्म, ओकर वॉइस डबिंग करे बर भी मोला देवरी जाना हे, मोला छोड़हूँ कोड़ेकसा में, मैं देवरी निकलहूँ। मोहित मित्र अगवा गे हे। अब हमन निकल गए संगवारी हो। अब देखो हमर आसपास के नजारा बड़े जोरदार हे। बहुत सुंदर आमा अमरैया के दृश्य संगवारी हो, मनोरम दृश्य हे। तो चलो चलथन अब आगे। एदे आगे न पैसा आए पहले तब निकालबे। चल बेटा, नाना के साहेब कर चल तो। नाना के जय नहीं करे रे। तब आगे हन एदे किशन के मौसी गाँव, दे ओकर मौसी मन हा, नोनी डडरी। अब प्रतिमा नोनी। अब ए गुड्डी का नाम हे? हिमा। हिमा, साहेब खुशी रह नोनी। अभी तो आप बैठा थे ते। अब माँ हो। माँ गाँव गे हे। त संगवारी हो, ये मन ला छोड़ रहे हों मैं इखर मम्मी के गांव में। अब मैं निकलत हों प्रकाश पटेल भाई के गांव में, जिहां हमर आज वॉइस रिकॉर्डिंग होने वाला है। तो चलो संगवारी हो, निकलथन देवरी के लिए। तब आ गेन संगवारी हो हमन प्रकाश पटेल के घर में। अउ ये देखो प्रकाश भाई का करत हे। अरे प्रकाश भाई नहीं हे, ओकर संगवारी मन कुछ काम करत हे। अब देखथन प्रकाश भाई किधर हे। ये रूम में होही, ये हरे हमर प्रकाश भाई के स्टूडियो। और ये देखो हमारा पीके स्टूडियो। अब देखो पूरा शूटिंग के तैयारी चलत हे संगवारी हो ए तरफ, वॉइस डबिंग के। और मिलो हमर संगवारी प्रकाश पटेल से। साहेब बंदगी साहेब। नमस्कार मित्र जी। नमस्कार, जय श्री राधे मित्र जी। राधे राधे। और देखो प्रकाश पटेल जी के यूट्यूब वाले silver play button. Silver play button. और मोर सपना जे कब पूरा होही कोई पता नहीं है। अउ एक कोमल मित्र ह अभी आत हे, देख, मोला लगभग यहाँ आए 1 से 1.5 घंटा हो गए, तब पहुँचत हे यार। कहाँ, अधिक लेट कैसे करे मित्र? दरअसल में मैं यहाँ पूरा सब परिवार आए हों संगवारी हो, लोग लइका समेत, अब हमर यहाँ के ला ओकर मम्मी यहाँ छोड़े, तो हम सारी वारी सब ससुर सास सब मिल के आत में। हाँ, सारी मन से मिले, सारी मन से मिले मिलत रही, त कहाँ लाबे जल्दी हमर मन जगह। सही है। अउ पीके पोस्ट प्रोडक्शन के ओनर, ओकर पास हमन आज आहन और बहुत ही अच्छा काम से आहन, तो आप ला दिखलाएंगे कुछ कुछ क्लिप, जेमे मजा आही, मस्ती करथन। एक ठन आँखी लेवल एक बार कर दो। मोर ये। मोर तो कुकुर मन कर दे नहीं। बाप को भेज, तेरे बस की बात। हाँ, मैं नहीं पिया, मैं नहीं पिया। ले, ले मित्र। नहीं पिया। ले, ते मोर से प्यार करथस कि नहीं? ते तो पिए चले ले। नहीं पिया। महू नहीं पिया मित्र। नहीं पिया। प्रकाश है। ये बेचारा हमर चेहरा देखा थे, पी के ले पी करके। हाँ। आखिरी में लेग जी, धर के भैया। धर के लेग जी। अब देख संगवारी मोर पिए नहीं पात, लेकिन का करबे, सगा सोदर के मान रखे लगथे। अबे साले, तभी मेरा माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। सही है। ये हमर भाई मन एदे कैमरा टेस्ट करत हे। भाई, नाम बताओ यार एदे। सत्यम कुमार वैष्णव। और वो भाई के अपन? मोर नाम है योगेश कुमार देवांगन। योगेश कुमार देवांगन है, हमर कैमरा मास्टर है। अभी कैमरा चेक करत, गिम्बल, नया लेंस लेके आए तो सब चीज ला चेक करत, कैसे है मित्र? हाँ, एक ठन टीवी विज्ञापन में नहीं आता, एक ठन स्लाइस के कहा जैसे। हाँ, ताजा सीले आमों को मजा करे। उसने। त संगवारी हो, मोहित मित्र के पान खाए वाले वॉइस डबिंग करना है, त पान तो नहीं है खाए बर, त चलो मित्र, आप कागज को खाओ। चलो। दादा जी। चुभत है। हार्ड है एकदम। नान चुखाना है, तुम्हारे लगा। चल ना, लगना चाहिए। चल। हमें पूरा एक नंबर, एक नंबर। ये पूरा वॉइस पूरा दब जात है। उसने तो आना चाहिए था, गुंजाए टाइप के। मुंह गुंजाए तो गुंजाए टाइप के तही तो आवाज है। चलो। देखो ना, फिर तो ये नहीं देखे हो। देखो ना, देखो ना, फिर तो ये नहीं देखे हो। एक नंबर, एक नंबर। देखो ना, फिर तो ये नहीं देखे हो। वॉइस डबिंग संगवारी हो, लगथे सरल लेकिन बहुत खतरनाक कठिन रथे। एक ठन सांस ला मिलाना रथे। मोहित मित्र देखो, बहुत जान के भिड़े हुए। मैं तो थक हार के मोर तर कहा रिटेक होइस संगवारी हो, हदास हो गए हो। अरे का रे दशरथ, 2 साल हो गए पहाड़ उतरत हस, फिर दशरथ पहाड़ उतरे बर, आज तो कोई आए तो सहायता करे बर, भुंजा के मर जा मेरे, भुंजा के। कैसे नहीं साले, मर जा, मर जा, मर जा। पोपी पोपी सुन के मोहित मित्र का भागत हे। रुक तो गे। डबल रोटी वाले। मोहित मित्र देखो, बिना चप्पल के घाम में भागत हे संगवारी हो। पोपी पोपी खाए बर। हाँ, कहाँ पे भैया? कुल्फी। कुल्फी हरे? अरे वाह, गोल गोल। हाँ, गोल गोल। हो गया? हाँ। 10 वाले हरे। हाँ। और एकर बड़ा ले। एमे अच्छा से डाल दे मसाला मटेरियल। संगवारी हो, ये कहाँ जानथस? ये बैरक के ऊपर में लगे रही। हाँ, लुकुड़ लुकुड़ बाते रही, घुंघरू बने बनारस वाले। हाँ, या फिर ऐसे ग्रिल में, हाँ, लगे रही। का ठंडा है, खतरनाक। आइस गोला। हाँ, ये बम हरे मित्र। तो इस प्रकार से निकालत हे दे, छान के। ये गोल गोल गोलगप्पा। कैसे लगिस मित्र? मंचूर है। मेरा पानी में बोरे लेस ना का? हाँ, वो टेप हरे वो? हाँ, नहीं निकले। रबड़, रबड़। रबड़। ये इधर भाई। आवाज के नाम लिख के डाल देंगे मोहित। आओ। पार्ट टाइम मोहित। पाँव परत हँव बाबू, ऐसे ही। चल, चल, रिकॉर्ड शुरू। बाबू। पाँव परत हँव बाबू। खुश रहा बेटा, खुश रहा। हाड़ी बासी माड़े खा लेंगे। अरे, आधे नंबर। साहब, चाय। हाँ, डायरेक्टर। साहब, चाय पी। डायरेक्टर सर ले पहली पीला। तो कैसे रामलाल? हाँ साहब। कब से लगे हो यहाँ नौकरी में? ये तो 2 महीना होथे साहब। 2 महीना होथे? दूध नहीं रही साहब, दूध ला बिलाई पी दिस। अरे यार, कोरा चाय तो हम नहीं पीते हैं यार रामलाल। लो ना साहब, अब्बड़ पचरतन करे हो तब ये चाय। पचरतन। अच्छा, ये दूध चाय कैसे एकदम खतकुरा टाइप दिख रहा है? कोटना पानी, अरे साहब। कोटना के पानी से बना के लाए हो? अरे यार, ये पतंजलि बिस्कुट तो अपन नहीं खाते हैं रामलाल। त का बिस्कुट लाओ? मैरीगोल्ड लाओ। अपन लोग तो मैरीगोल्ड खाते हैं। लेव ना साहेब, अतकी मन ल मड़ा लेव साहेब। भूख महूँ लगा साहेब, बातचीत महूँ दूँ। चलो ठीक है, एक आप पी लेना, एक डायरेक्टर सर को देना, एक हमारे लिए है। हाँ, ओ साहब, बड़े साहब ले डरी। हाँ, बड़े साहब ले डरी। ओ दे माड़े ओकर। अच्छा, अच्छा, चलो ठीक, ठीक। एहू दे दो। हाँ, दे दो। लो साहेब, बोर बोर के खाओ साहेब। दाई को सुन ले ना। आगे से साले भगेला। आगे से साले भगेला। आगे से साले भगेला। मोर दिल ला काबर देख के बोलता था? हमें बोला जी, माइक लगे। आगे से साले भगेला। आगे से साले भगेला। अभी ठीक है। आगे से साले भगेला। आगे से साले भगेला। मित्र तोर सील लोढ़ा दिखा दो। देख, कल नहीं हमार, देख। अच्छा, मैं तो तोर जिंदगी भर नहीं सोच रहा। मैं तो तोर जिंदगी भर, अरे। मैं तो तोर जिंदगी भर नहीं सोच रहे हूँ। मैं तो तोर जिंदगी भर नहीं सोच रहे हूँ। जिंदगी भर नहीं सोच रहे हूँ। मैं तो तोर जिंदगी भर नहीं सोच रहे हूँ। मैं तो तोर बोतल ना इसे छटका का निशाना एक तो ज्यादा अरे बहुत सारा शॉट भुला गए ना, उन्होंने कहाँ कहाँ कर कर करके लगा हूँ। वो मोटर सड़के वाले हो गए। चंपा। चलो मोहित भाई। हाँ। रेडी? ओके। चलो। बहुत घमंड तोला, मोर जिंदगी पूरा बर्बाद करके रख दे। तोर ऐसी के तैसी। Finally record. ए दे संगवारी हो, आज हमर मन के मांझी शॉर्ट मूवी के पोस्टर लॉन्च होत हे और श्रीफल तोड़ के हमर डायरेक्टर भैया शुभारंभ करे बर जात हे आज पोस्टर लॉन्च के। बता दो खन्ना जी। चलो, पहले उठा के फोटो खींच लेते हैं। बैठ के फोटो खींच लेते हैं। संगवारी हो, नमस्कार। आज हमन आए रहेन मोक्ष धाम साकरधारा, हमर पोस्टर, मांझी मूवी के पोस्टर लॉन्चिंग में, जेमे हमर जम्मो आदरणीय भैया मन संघरे हे बहुत सारा आज पोस्टर लॉन्चिंग में। तो भैया, ग्वाला भैया, आपसे निवेदन है, आप दो शब्द बिल्कुल आशीर्वचन दो। नमस्कार, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और जैसन कि आप देख पात हो मांझी, वैसे एकर कहानी बहुत आदमी सुने हैं, बहुत आदमी जाने नहीं, लेकिन ये कौन रहिस हे, कैसे रहिस हे, अब भैया अभी फिल्म में आप सब देखने वाला हो पूरा छत्तीसगढ़ी भाखा में, लेकिन वाकई दिल के दर्द, इंसानी के दर्द और परिवार के पूरा व्यथा और कथा दोनों तुम्हारा देखे मिलही। एक बार जरूर देखो ये मांझी फिल्म। और हमर सबो उद्घोषक साथी मन, जतका झन जेन छत्तीसगढ़ के कोना कोना में जा जाके जतका भी मंच है, सार्वजनिक हो, चाहे धार्मिक हो, चाहे राजनीतिक मंच हो, पारिवारिक मंच हो, हर मंच में जाके अपन अल्फाज से, अपन शब्द से पूरा माहौल ला गदगद करइया आज यहाँ साकरधारा में एक साथ मिलके गदगद हो गए हैं। और यही बेरा में प्रकाश भाई, हमर मोहित यदु जी, कोमल भैया जी, अभी वो पछवा है, आप ला लगत है कैसे नहीं दिखत करके, कोमल साहू भैया जी, ये सबो झन के, ये देखो मांझी फिल्म के आज पोस्टर के प्रमोशन होत हे, सबो झन ला नेवता रही है पिक्चर देखे बा। सब झन ला धन्यवाद, राधे राधे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो छत्तीसगढ़ माता की जय। आना फोटो खींचे। हाँ, क्या बात है, बढ़िया। राकेश भैया जहाँ भी जाते अपन प्रचार बिल्कुल करते। आओ, राकेश भैया भी साज बाज गुदुम दफड़ा दफड़ा भी है। हाँ, आप सब ला मया दुलार देना है मांझी पिक्चर ला। ठेकेदार। आप सब जानते हो हमर मोहित यदु जी और पूरा हमर मंच संचालक समिति के साथी मन हवे, है ना? तो आप सब ला मांझी फिल्म के फुल सपोर्ट करना है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक।